कराची एक्सप्रेस न्यूज़ ते ख़बरों ने अपडेट जो सिलसिलो जारी है। पटीदन में इंसाफ राजभर की खबर शामिल कंदासीं त पटीदन के रूरल हेल्थ सेंटर पटीदन में बेन शहरन जी आज पटीदन पॉपुलेशन वेलफेयर इंचार्ज डॉक्टर ज़किया सोलंकी एक सिंधी ऐं सकाफ़ती हवाले से प्रोग्राम मुनक़िद करायो है। आयल मेहमान के सिंधी अजरक से नवाज़ियो वियो, जंहिंमें पटीदन रूरल हेल्थ सेंटर के एमएस डॉक्टर मुबीन राजपूत, आल सिंध पीपल्स पैरामेडिकल स्टाफ जिला नौशरा फिरोज सदर मीर एजाज राजपाल, न्यूट्रिशन इंचार्ज अमजद अली, सिद्दीक लाशारी, खालिद हुसैन मंगी, गुलशेर सोलंकी, तालिब हुसैन ऐं ॿियनि मीडिया से ॻाल्हाईंदे चयो त रूरल हेल्थ सेंटर पटीदन साबित करे ॾेखारियो त असां वटि बि सिंधी सकाफ़त मौजूद आहे। वधीक ख़बरुनि जी अपडेट लाइ ॾिसंदा रहो कराची एक्सप्रेस न्यूज़। हर मामले में असां सां ताउन कयो आहे ऐं हिन ख़ूबसूरत ॾियारे खे ईद वांगुरु सेलिब्रेट करण लाइ भरपूर ताउन कयो आहे ऐं मां शुक्रगुज़ार आहियां मीर एजाज़ जीअं त अॼु असांजो ही RIC पटीदन में जेको नंढो प्रोग्राम रखियो वियो आहे सकाफ़ती डे जे हिसाब सां, इन लाइ असांजो इहो पैगाम आहे त अॼोको ॾींहुं असांजे लाइ ईद जो ॾींहुं आहे। हिन में का बि को ज़ात पात कुझु कोन्हे को। सिंध धरतीअ ते जेके रहंदड़ आहिनि उहे सभु सिंधी आहिनि। उन्हनि सभिनी जे भाईचारे ऐं मोहबत जो ॾींहुं आहे। ऐं जिते किथे तव्हां ॾिसो गवर्नमेंट जा इदारा हुजनि, चाहे प्राइवेट हुजनि, रोड रस्ता हुजनि, ईद जो सामान लॻो पियो आहे। उन ई सिलसिले में असां वटि बि हीअ प्रोग्राम थियो आहे। जेको इहो असांखे मौक़ो ॾिनो असांखे मारे ट्रेनिंग सिलसिले में ॾियारो मल्हाइण जो अरेंज कयो, ॾाढो सुठो। ऐं प्रेस जे दोस्तनि जो ॾाढो मां शुक्रगुज़ार आहियां। बाक़ी इहो आहे त इहो यकीनन असांजे लाइ ईद जो ॾींहुं आहे।